काळ, हा, वेळ, हा, आणि स्थळ। हाव नी। काळ, हा, वेळ आणि स्थळ। आणि स्थळ। हा। ये तिन्ही जर लाग जाय, वा, वा। तो आपणेन जाणू लागच। वा, वा। आणि काळ आवगो न वेळ जर नाही, हाव नी। तो चुकच प्यारे भाईयो। हा। करतानी मज पांबरासी काय, थोरपण पायी, चव्हाण पायी बरी। सावळू का मंजुळा बोलतसे वाणी, शिकविता धनी वेगळासी। हाव। आपण स्वतःर मनेती आपण बोलानी। हाव। बोलायवाळो कोईतरी छ। छ। आपणेन चलायवाळो कोईतरी छ। छ र। जेन बापू चलेगो आज 12 दन वेगे। हा। 14 दन वेगे प्यारे भाईयो। जेन जातानी 14 दन वेगे। वेगे। आणि गोड जेवणेर, हा, निमित्ते कारणा हरिभक्त परायण हमार गणेश महाराज आणि हरिभक्त परायण हमार रामराव महाराज। उंदरो दोईरो भजन चालेवाळो छ। वा। म काई महाराज महाराज छेनी प्यारे भाईयो, नानक्या सो महाराज, तमेन म काई केन वतावाळो छ प्यारे भाईयो। हा। मन जो भगवान बुद्धि दिये, वा, वा। म तमार मुळांग भजन सादर करू छु। सद्गुरुनाथ महाराज की जय। महामाऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। सच्चिदानंद घन गुरु रामराव भगवान की जय। पंढरीनाथ महाराज की जय। तोन हाक मारू सगुणा मा होवे। हाक मारू पोवरारी मा होवे। आगे बढी दो। बोल भाई बोल। रूडी महाराजोनी ए। ए समाजेरी। ओ खमारू पंढरीरी। आन विनंती करू थो। वा, वा। पंढरी दारी छोड दया। ए पंढरी वाहोळ्या। ओ खमारू बासरेरी। ज्ञानी पांबर तारो। वय खरी चला दे। ए बासरे। हो, हो, हो। करतानी जगद्गुरु सेवाभाया। हाव। तोन हाक मारू सगुणा मेरी माया। हा, लख रजा। लजा रखाड। हाव। तू निर्गुणेम छी, सगुणेम आजो। आजो, आजो। सगुणेम? आजो या। आजो। हाव। मन निर्गुणेम देखतू आईनी। हाव नी। मन निर्गुणेम देखतू आईनी। देखतू आईनी करतानी सगुणेम बलायो। हाव। आणि आपण बी बलारे छा। बलाओ। हा? बलाओ नी। बलारे छा। हाव। आवच। आवच। जरूर आवच। आवच। तो रेतो आवच। हा। हा। भाव भळे आकळे, एरवी ना कळे, हा। करतळे आवळे तैसा हा, पांडुरंगा। हरी। हाव। जसो जसो भाव रच, हाव नी। ओसो ओसो भगवान जरूर वच। हाव। करतानी, हाव। सेवाभाया हाक मारो। वा। आणि आपण बी दी शब्देर माई वोन विनंती किदे। हाव। आणि बंजारा समाजेर जगद्गुरु सेवाभाया। हाव। एक मार्ग वतागो आपणेन। आणि सेवाभाया जर ना आयव, हाव। तो आपणेन स्टेज मालम कोनी र। कोनी र। हाव। करतानी, वा। ऊ मार्ग वतायो। हाव। करतानी, हा। गोरू सारू झिजायो काया। गोरू सारू झिजायो काया, बाबू रामराया बजायो रे। दिवस भाया बजायो रे। गोरू सारू झिजायो काया, बाबू रामराया। गोरू सारू झिजायो काया, बाबू रामराया। मोरेरो दिवस। को भजन। हावा। भजन काई को? गोरू सारू। गोरू सारू झिजायो काया। बापू रामराया। बापू रामराया। हावा। आणि मोरेरो जीव बचायो। सेवा भाया। सेवा भाया। हावा। आपण आपण बी बचारेच। आपण सेवा भायारच। हावा। गोरमाटी छा। छा। सेवा भाया मोरेर जीव बचागो। बचायो, बचायो। आपण केर बचारे छा? आपण तो जान दाबन पकड़च र। हैं? हावनी। कोनी पकड़ेनी? हा। पकड़ेनी? एवढी छेई। काय? एवढी छेई हो। कुकाई छेई, शकल छ। चक टोपीवाळ छ। टोपीवाळ म्हणजे तुन कळेनी काई। आपण एवढी हमार आंध्राम कच बापू। तमार आंध्राम काई कच? हा। हमार साम टोपीवाळ जर येतो, ये पांढरी वारकरी केदच। वा। हा। एवढी काही वारकरी छेनी काई? एवढी तो पूर्ण टोटल वारकरी छे। मै तो उच केरो छू। हा। एवढी वसो काम करेनी। वा। हा वा। करतानी सेवा भाया केगो। हा वा। सेवा भाया केगो। केगो। काई को? काई रा? रपिया कटोरो पाणी बग जाय, रपियार तेर चढ़ आय। बग जाय रा। मायन बेटा भारी वे जाय, कलीर माई। कलोळो मच जाय। मच जाय। हा वा। मजगो रे आज। वेगो, वेगो। घरे घरेर माई। हा। हा? मजगो। करतानी। हा। गोरू सारू झिजायो। या। हा बा। जेरे कन भाव रच। रच। ओर जरूर नाव। हा, लगाव छ र। लगाव छ। हा बा। अब भी। हा। भाव जर रखाड़े, हा बा। तो सेवा भाया जरूर आवच। हा, 12 कोसेती नाव लगाव छ र। 12 कोसेती नाव लगाव छ। लगाव छ। आणि सेवा भाया आवच। आवच। पण भाव पक्को चावच। सेवा भाया छ। अच्छा। छ। छ, छ। पण जेरो भाव छ। हा, ओरो देव छ। ओरो देव छ। हा बा। कोई कोई तो देव छेई भी कच बाप। तू तो पामणेर नी आयचा बापू। काय? बापू काई समान, काई नानक्या राहणार काई? 320 किलोमीटर आयचा। वा। जाया तरी कु काई? कस काय? टू व्हीलर पायचा मको। पण काय? कत रेगो निर्मल जिल्हा, नांदेड जिल्हा, एवढं कुणसो जिल्हा आजी। कते ती कत आयचा, झडपे तो कत केन जाया न कत काई ता ना वाच्या। कोण झडपे वाळो छे? नाम बी हारदारो कोनी। अरे, आपलो समाज छे, झडपे कसेन तो? झडप कोनी। हैं? झडपणच काढे सरीक छ। झडपे नी रे। कसो टेच घाल मेले, चारी वडीती बेसच दुध्या का। कु काय? हा। धासे ती तरी कतेन केरो छू म। मग कसे काय धासेन आयचू काय? भजन बोलेन आयचू? भजन बोलेन कोनी आता। हा? तो कुटेन लायचं आता। मग कुटेनी? हा, हा। आणि कुटाई खाऊनी। वा, वा, कुटा खायनीस। मत हानू मत केस। कु काय? अतरा जाग गोचू। हाव। कती रोचू काई? हा, अतरा जाग गोची तू कती रोची काई? हा। काई, काई? अतरा जाग गोचू। हा। कती रोचू काई? अतरी जाग कुटेचा हम तोन केनी केचा काई? ए, कुटे कोनी? राईटच छू दे। उतार जोडी रोच वर्षांती बोली आणि काई करी। गोरू सारू। हाव। भजन शिकायो तो सेवा भाया। सेवा भाया। हाव रे। अरे ओर बिना आपणेन मार्ग छेनी। छेनी। आणि ओर बिना आपणेन तरणो। हा, छेई रे। पाय छेई। हाव। जेन एकमेका हा, साया। साया करू, हाव। अवघे धरू सुपंथ। पटके डिग्री आयो। हाव नी। कोण? हा। उदे उपरलो टाळ्यावाळो। वा। म तो उच केरो छू, एवढी काई काई झडप छ न काई नको। हमेन तो म काई मराठी फिराठी कळ कोनी। हा। एवल इंटक फोल दू कचन ते एवढी म्हटला राधू। उदे। हमारो हमेन झडपिया। अरे, एवढी मराठी कळ, हा। एवढी गोरमाटी कळ, वा, वा। तेलुगू कळ, हा। सेच कळच गोरमाटी। तेलुगू कळच काय? कोण काय मराठी कळेनी करच? को भिया, तेलुगू केन केन कळच, उच हात करो बेना। उदे वनस सेच कळच। नवा। उदे। हा, जिलेबीच काढो कुडायच। हा, मस्त समजच भजन। अरे समजच है। हावा। वो काई साधारण मनक्या दिसारोच काई तो? काई कमी केरो छू काई, खूपच ज्यादा केरो छू मै बी। आता आयावाळो साधारण मनक्या रेनी। हा, वरकन दम छावडा। हा। आता आणू को तो छाटी म्हणून को तो काई हा, कमी बाटी खाल दो। हा। हा, राईट। उदे, उदे दादा। बरोबर। एक एक छ। उदे। वा, वा, वा। काजू बदामी से छे गजो। मस्त ध्यान रखाड मेलो छी तू। कोणा जातेर छी तू? से जाओ, जाओ। कोणा जातेर छी मको? मार दादा छू। काय? मार दादा। मार नाना लागचू। हा? चमकन रुजनी म। को काय? को काय? एक फुटेला रे गो आप। उ दादा छा। सार रात भजन बोलू छास। अब मार दादा। हाव। चमचम हासरो छू। चमचम करोच खाली। झला दवन एक सेपा। हाव, बळ बळ चाबन खावाच कोई येरन्या। अंगूर, अंगूर झला दवन खायन। एक एक काकरा तोडून खायन, सारी झुमका, झुमका, झुमकावच। हा। थोड काही फेकेनी। हा। पण आप कोई वन खराय नी। खराय नी। आप कोई वन? हा, ना, ना, मुंडे मुंडे पाणी आव जाय, जरा ध्यान रखाडेस। आप वन खराय नी। खराय नी, खराय नी। पण कना खराव तो? मुळांगेर पॅसेंजर उतर गे। पॅसेंजर म्हणजे? पॅसेंजर कळे? म्हणजे? हे डेच काय गो? पॅसेंजर को तो कळे नी काय? कळे नी म्हणून। वो 32च रच। हा, हा, हा। सात आठ एक चले जावच मुळांगेर। जना कच बचवो। हा। खायची काय? हा, खो बा। हा? काय गंगाखेडे वाळो, गंगाखेड काय? तोन काय आहे नी, तू आंध्रारो छी। हा। करतानी प्यारे भाइयो, हा। जगतगुरु सेवा भाया आपणेन मार्ग दिनो आणि वो मार्गेती आपण चाले तो जरूर आपणेन हा, मार्ग मळच रे। मार्ग मळच। हा। करतानी दी शब्देर माई जगतगुरु सेवा भाया विनंती किदे। हा। आणि आया वैसा राजा रंक फकीर, हा। कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पड़े जंजीर। हा। प्यारे भाइयो, हा। आयो जको मनक्या जायवाळो छ। करतानी साधु संत केना के, नमिला गणपती माऊली सरजा, अथा गुरु राजा। दंडवत। ओम नमो जी विश्व चालका, जगत वंदे ब्रह्मांड नायका। नायक। एक आसुनी अनेक भाससी, हा। विश्व नाटक रचावया। रचावया रा। हा, भिया भजन सोपा छे काय रे? छे, छे। भजन? सोपा छे। सोपा छे नी? हा वा। पण भजन कोई कोई केरे सोपा छे। हा, कोनी कोनी तोन अबच काई कळे नी महाराज। को काय? को काय? खाली 9 वाज रेवी अब। तोन भजन कळे 11 ती पर। पर? हा, एवढी तो पेलू बार आयची। को काय? को काय? हम चकलटा समरावेन चले गे एवढी। वाह, वाह। हा बरं। तोन मालम छे उदे चष्मा वाळो उभो रो लालो टिको। वनज मालम तो मनज मालम। भद्रेज काय तमार? हा? घणे खतरनाक है। हा? हा। करतानी प्यारे भाइयो। वाह, वाह, वाह। चार वेद माने हम भी मानिया रे। बाप आखिरो छोरा गालिया। याडी बापेरो आयो कीरो छोरा गालिया। चार वेद माने तोने हम भी मानिया रे, हम भी मानिया। याडी बापेरो आयो कीरो छोरा गालिया। याडी बापेरो आयो कीरो छोरा गालिया। बाबा देख महादेव झरी। बोले। याडी देख वरी पार्वती लागत नी। केरे भरोसे तू केवी। ए याडी बापेरो आयो कीरो छोरा गालिया। याडी बापेरो आयो कीरो छोरा गालिया। चाई सरस्वती अठरा पुराण। बोले। चार वेद रे भज गणिया दोन। अरे नगर कोण हम मानिया। बापेरो आयो कीरो छोरा गालिया। शाबाश। याडी बापेरो आयो कीरो छोरा गालिया। चाई शास्त्र अठरा पुराण, हा। चार वेद, हा। जपी जपी लोकोन ध्यान करत। किधर? कसे? कसे ध्यान कर साम्या? चालेल तमार। चाले तोच कच। कशेन ध्यान करच? नु ध्यान करच काई कोई? गणेश सारू ध्यान करच। हा? भगवान बुद्धि दाकेन ध्यान करच। वाह। हा। काई पोळी खातो, पोळी कच काय को? काई भिया? पोळीच कच काय को एवढी? तोन कच कोण कनी तो? हाव रे। मोप खालदोच काय को? नु वदा मेलो तो हाईक। अब खायेन काई करी, अब खाऊ तो लागच नी आपणे। अंगेच को म। एवढी रोन जेवणच नाळी रच, कमी खो। पण कोई खाला तर ढेरी बदाला तुम्हा। अरे बोधाच। हा। चार वेद माने तोन हम भी मानिया। मानिया। हाव। आणि याडी बापेरो वाया किदो छोरा गणिया। छोरा गणिया। हाव। चार वेद माने तोन मानिया। याडी बापेरो वाया किदो छोरा गणिया। याडी बापेरो वाया किदो छोरा गणिया। भिया। हा भाई। जेन गणपतीन, हा? हा? ब्रह्मदेव सृष्टी रचना किदो, हा भाई। ऊ मानच। शंकर विष्णु भगवान, हा बा। सृष्टी पालन करच, हा। विष्णु भगवान मानच। वो गणेन मानच। शंकर भगवान संहार करच। ऊ भी वो गणेन मानच। वो गणेन मानच। मस्त मनाव तम आज। कुकाय? हा। आता नाळी नाळी खेळ वाळच। कुकाय? तार तोन हिसाबेती बोलेस। ज्यादा विचू काटा मत धरशेस। नानक्यासो ऑटो कोसा कोसान ले जायस। लोक मोटी मोटी ल्यारी आमेली जात। नानकीस गाडी कतेनी निकळ जाव। शांत पकड। टायर हेट जाय तो चपटच कर नाकच। हे जाय दे नी रे। हा वा। जायनी गाडी, नानकीस गाडी। ड्रायव्हर जर हुशार रो, हा वा। गाडी कतेनी काळे जाव। कतेनी काळे जाव। पण मालम छे काई कतरी वाटे खराब छ। कट करेन जाय तो जागे परा चितवे जा रेस। हा नी भिया। करतानी? हा। अरे भिया, तू कतेती आयो? म पळशी तांडेती। पळशी तांडेती? हाव। आता आयो? आयो। आत कशेन आयो? काय भजन बोलेन आयो नी। भजन बोलेन आयो। हाव। पण पळशी तांडेर माई कतेती आयो? पळशी तांडेर माई? याडी बापे कंती। हा? हाव। तर याडी कंती आयो। हाव। पण याडी कन कतेती आयो? वेगळे वेगळे काय महाराज? ए, कतेती आयो? बापे कंती आयो। हा? हाव। पण बापे कन कतेती आयो? काई मिशनचं काई कतेती आयो? पेटे माईती आयो के तो काई? आहे न कोनी? हा। शिष्य गुरुन पुचरो। हा। ए भगवान, हाव। एक मन वाट वता द। पण म आयो छू भा कतेती। हा। करतानी उ रेन गुरुन रेन कच शिष्य, काई? भगवान, मार बापे कन म कतेती आयो छू। आयो छू कोण मन केद। वा। मार बापे कन कतेती आयो छू कोण? केद। मन केद। हा। जना, उ भसड केसी केनाको। हा। उ भसड केसी केनाको। बापे कन। रिशे माईती केनाको। हा। हा, बाळे माईती आयो छू केनाको। काय? पण मन येर आंग मन मालम छेनी। हा। तू केस, तू। केस। करतानी, हा। करतानी साधू संत कच। काय रा? गड पोहराम साधू। ए, ए, ए। गड पोहराम साधू आयो पामणो, गड पोहराम साधू आयो पामणो। वो याडी गीदेम की। हाव। गड पोरामा साधू आयोच पामणो। आयोच पामणो। हाव। गड पोरामा जोगी आयोच पामणो। पामणो। हाव। पछ ऊ पामणो। हा। पगा छेनी रे ऊ तो चालच पामणो। पगा छेनी रे ऊ साधू चालच पामणो। काई की वो याडी? हाव। काई की? पग छेनी। पग छेनी तो भी साधू चालच पामणो। चालच पामणो। हाव। अरे, जो छेई चार वेदे मा, ऊ ज्ञान भरो हमारी याडीर। गीदे मा। गीदे मा। हाव। अरे प्यारे भाइयो, वाह। ओर अर्थ किदे। किदे। तो से हाव। निकळच। निकळच। पण आपणा अर्थ करानी। हाव। हा। अर्थ। अर्थ करणू लागच। हाव। करतानी? वाह, वाह। वो साधू संत कच। काय? आपण सारी पुस्तक जरी वाचना क्या? हाव नी। अन प्रेम जर न रखाडन वाचे, हाव। तो आपणेन काई कळे। काई कळेवाळो छ रे। हाव। करतानी वो याडी खूप काही सुंदर कच। कच, कच। खूप काही सुंदर कच। सुंदर कच। हाव। जेन प्यारे भाइयो, वाह। गड पोरार माई साधू आयो छ। हा, आयो छ पामणो। पण ओन पग छेनी। हा, तरी चालन जारो छ। चालच प्यारे भाइयो। हाव। करतानी साधू संत केना के एका एका योनी कोटी कोटी फेरा मग लागे थारा। मानवाचा। मनक्यारो जन्म। हाव। भारी येलाती मळो छे। मळो छ रे। पाप पुण्य भोगुनी जन्म येतो प्राणी। हा, नरदेह आणि नरदेह येऊनी हानी केला। हानी केला। हाव। हानी करेर छ। वा, वा। आपणेन आचो करेर छ। हाव नी। हा? हाव। करतानी भगवान आपणेन सेन बणा नाखो। बणायो। सेन? बणाय। बणायो। हाव। पण से एक सारखे छा काई? छे। एक सारखे छेनी। छे रा। हा? म लांबोला छे गो। मार मुळांगती बेटो छ खुटका।